गजानना उमापते प्रियनंदना श्री महागणपते प्रियनंदना उमापते प्रियनंदना महागणपते महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु। ओम गुरु नमो नमो माधवेंद्र नमो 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 गुरु माधवेंद्र गुरु नमो नमो माधवेंद्र गुरु नमो नमो भुवनेन्द्र गुरु नमो नमो जय वरदेन्द्र गुरु नमो नमो वरदेन्द्र गुरु नमो नमो जय सुखदेन्द्र गुरु नमो सुखदेन्द्र गुरु नमो नमो जय मुनिरादि गुरु नमो नमो मुनिरादि गुरु नमो नमो जय संयमेन्द्र गुरु नमो
श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव स्वामी गुरु महाराज के काशी मठ संस्थान के काशी मठाधीश के
पांडुरंगा गोविंद विभवा वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यति कुलभूषण करुणापूर्ण यति कुलभूषण करुणापूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण तद्भक्तारमवतु अवतु माम् अवतु भक्तारम् ॐ सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 प्रथम धावनो आमगेल पेंटे तर्फे ना परमपूज्य गुरुवर यांक श्रद्धेन भक्तीन प्रितीन शिरसाष्टांग प्रणाम करून आदराने स्वागत करता तशीची आयचे हरिगुरू सेवेक तरी गांव परगांव देखून येयले आमगेले आदरणीय समाज बांधवांक प्रितीन स्वागत करता देवू धर्मू समाजू आचारू विचारू मठू गुरु गुरु परंपरे वैरी श्रद्धे भक्ती प्रीती विश्वासू येवकळ जाल्यारी त्या गांवांतू मठ मंदिर असू का म्हणू परमपूज्य गुरुवर्य सुदीन स्वाम्यानं 35 वर्सां पयलीं सांगेल विचार हे विचाराक प्रेरीत जाल्ले आमगेले सचेरपेटे समाज आमगेल्या गांवांतू एक मंदिर जावका म्हणून इच्छी पावलींची जाल्यार कशी करची म्हणटाना प्रथम धांवन सुंदर नायक आमगेल्या घरांतू भजन प्रारंभ जाली अनवरत भजन केली तशीची मंडळी प्रारंभ जाली जाल्यार मंदिर जाय न्ही मंदिर जावच्याक जाग्याचे आमकां आवश्यकता आशिल्ले जाग नाशिल्लो सरकाराक अर्जी गेल्ली आमकां 3-4 वर्सांनी जाग मेळ्ळो मंडळी जाल्ली जाग मेळ्ळो मंदिर कशें बांदचें म्हूण कसलेच वेवस्था नाशिल्ली आमगे लागीं
ಕೇವಲ 18 घर 8 घर मंदिर बांदच्याक दुडवा वेवस्ना कशी करूं येत देवालय भजनेक सीमित जावन सन मंदिर निर्माण करचें म्हणून आठव कर न्हू ते समयारी परमपूज्य गुरुवर्य सुदीन स्वाम्याले आमगेले ते जाग्याक आगमन जावन आमकां अनुग्रह प्रसाद दिल्या नंतर आमगेले ते कामागारी कितलो चंदेर दल्ली म्हळ्यार ते देवाले अनुग्रह स्वाम्याला आशिर्वाद करच्या दुड्ड ना जाल्यार 8 पेंटीचे आमगेले 18 घराचेले सलहे सहकार मार्गदर्शन आनी पूर वॉलंटियरी काम खंयतर म्हळ्यार पत्रोवंच्यो मातयेवंची मेस्त्रीगे हेल्पर वायट वाचू पेंटींग पूर चिरडवान करून देवालय केवल भजनेक सीमित जावन आशिल्लें सान मंदिर एक निर्माण केलें तशीची थोडे समय नंतर मुणकूर विठोब देव आमगेले ग्रामदेव विठोब देवस्थान मुणकूर ते देवळांत परमपूज्य गुरुवर्य सुदीन स्वाम्याला मोक्काम आशिल्लें ओपा आसतना आमगेले मंदिरां आगमन जालें आमकां अनुग्रह केलें तद नंतर आमगेले पेंट बरबण जालें मस्त समय देखून आमकां काशी मठ संस्थानांचे देवालय गुरुवर्यालय सेव करचें मस्त भाग्य मेळ्ळें कल्पी अशें पुरो हरिद्वार अशें पुरो काशी अशें पुरो मस्त कडेन मठ मंदिरांतू आमकां मस्त सेवा करची योग भाग्य मेळ्ळें तशीची आमगेले 25 वर्साचे भजना मंगलोत्सव भजना मंडळाचे रजत संभ्रम एक विशिश्ट रीती दावका म्हणून आमगेले आशे आकांक्षा आशिल्ली परमपूज्य गुरुवर्य समीमिन स्वाम्याले मोक्काम सोमेश्वरा आशिल्ले गुरुवर्याले अमृतसर दावका म्हणून इच्छा आशिल्ली जाल्यार तांगेले शेड्यूल्ड मस्त बिजी आशिल्लें तांगेले मोक्काम मस्त दूर आशिल्ली ती आमकां तें भाग्य मेळ्ळें आशिल्लें आमगेले भजना मंदिर आतां कशें की थोडे लिकेज मस्त प्रॉब्लेम आसा भजने बशे अवकाश ना आमगेले ते भजना मंदिर एक नवीकरण जावका देवाल दयेनी स्वाम्याला आशिर्वादांनी आमी बरी जाल्यांची आमगेले पेंटेज सर्व समस्त समाजान करचे व्यापार अशें बरो उद्योगांत बरेपण जाला तशें आसतना आमकां बरें केलेलें ते देवाक एक लायक स्थानमान दिवका तागेलें एक मंदिर नवीकरण जावका म्हळ्यार एक आशी उठायली आमकां आमी कशी करची म्हणटाना आमगेल्या कमिटी मिटिंगांतू कसं नसल्यार गुरुवर्याला मार्गदर्शन विना हा कसनय करची ना म्हण एक निर्धार घेतलो परमपूज्य गुरुवर्यालें खंयच्या तूं चातुर्मासा बशा पुढे त्यांनी खंयच्या तांगेलें मोक्काम आशिल्लें तांगेले चरण कमलारी आमगेले विनंती दवरली तुमी अनुग्रह करका तुमी मार्गदर्शन करका तुमी आमकां आशिर्वाद करका विना हा आमी घड कसली आमकां वाट ना तांणी आमकां अनुग्रह केले आशिर्वाद केलो मार्गदर्शन दिलें आज आमकां हें भाग्य मेळ्ळें तशी आज आमी गुरुवर्याला श्रीचरण कुमारी समस्त पेंटे दाजन रबून शिरसाष्टांग प्रणाम करून प्रार्थना करची आमगेले भजना मंदिर नवीकरण जावचें आसा ताजे खातीर आमी ताजे ब्लू प्रिंट आनी अपील तुमगेले अमृत आसतना आमकां बिडगडे करून आमकां अनुग्रह करका आमगेले पेंट उद्धार जावका आमगेले पेंट ऐक्यमत्य सुका आमगेले समाज केवल आमगेले सच्चेरपेटे समाज न्ही आमगेले भरतखंड आशिल्ले गौड सारस्वत समाज बरेपण जावका समाजा भितर ऐक्यमत्य जावका आमी अनेक समाजा मुखारी माती उबारनू अशी म्हणके गुरुवर्यान आमकां अनुग्रह करका तशीची आज केलेले सनुगांव स्वामी आदरात तिथे तूं कसं चुकामक असल्यार उलयले उतरां तूं चुकामक असल्यार क्षम करका श्रीचरण कमलारी शिरसाष्टांग प्रणाम संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण राक्ताची आमका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची आमका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री
श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर श्री संयमीन्द्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मन्दिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर. मागीर हे जन्मांत आणि मुखारांच्या जन्मांत तिनी अंतू जलरी तुगेल सेवा करची भाग्य रे. एक उरत अनेक उरत इथे ऐकणी जाले आता पण सांगिन ऐकणी एक पण सांगे दोन्ही पण ऐकणी तिन्ही पण ऐकू काचीच ते खातीर आमी ते म्हणतो ना शांती ही भाग्य रे इदू भाग्य तशी भाग्य मेळ का देवाले सेवा करचे हे आमगेल मलगडे आलो होड म्हण आमी केदनाय सेवा करता सुचना देव अनुग्रह करता कशी आमी देवाल सेवा करता ती कल्लागिरबेकु देवाल सेवा करचे ना आमगेन मन सहज चंचल आमगेन मन कितलेची एक गेल्यार ताका एक राप्त वेना कशी की आज आमी देवाल सेवा केली हांवें तिकी देवाल म्हाका दिली हांव वापास केली वापास दिली ते केले तवळी ते नाकवे सोडची बे रे असो कल्लागिरबेकु फात्तोर अस बळया कितले ताका वत पडता पावस पडता मिंचू लागता इडिबट लागता पुरा लागता हालता वता फात्तोरू खंडीत हल्ला ना घट्टी बेसता तशी तुगेल मन्ना तशी असू का देवाल सेवा करचे ना तांतू एक चूर सरी व्यत्यस्त जमचाना ते खातीर मागून घेवचे देवाली कल्लागिरबेकु मात्र वे जीवन म्हणल्यार कशी सुख आणि दुःख मिश्रित सुख येता दुःख येता सुखस्यांते दुःखम दुःखस्यांते सुखम सुख आंद्या कालाक दुःख खंय दुःख आंद्या कालाक सुख खंय तशी येतसता तवळी कसरे असो सुख असो दुःख सुख वागली दुःख वागली पांडुरंगा सुख असो पांडुरंगू विठ्ठला तशी तुवें गट्टी मन दवर देवाळ सेवा करका तू गट्टी मन दवर देवाळ सेवा करी ते तुका छान जगता आमी मस्त विस्तार करूच राहता न्हू म्हजे गणी कुडबुद रिपा आमकां तशी देवाल सेवा करका म्हणून गेल मलगड्यान मन तशी आमी खंयी गेल्यार एक 10 घर असो एक मंदिर करचें एक फोट दवरचे इत्या आमगेल मलगड तशी चोवलेली तशी हांगा आयदनाची विशेष इत्या देव आमगेलो येयलो बर करता पळया आमगेल गांवांत आतां सांगीन हांगा देव येयलो खंयचे फोट आसच्या पुरो खंयीच असो देवान तोच गांव उद्धार करता आमगेल देव खंय येतकी ते उजवाडता तेची सांत तीच उजवाड ही असते कोचिदीकड असो एकड असो साऊथ केंद्रांत असो इत्या आमगेल देव तशी आमगेल देवान विशेष तांतूय विशेष जान हांगा आयदनांनी पेट उद्धार केले ताका प्रधान कारण इते स्वाम्यान पादस्पर्श खंयी वचो उद्धार करता तशी हांगा आयदनांनी मंदिर जालें 35 वर्ष जाली 35 वर्ष विशेष जाल ताका आयदनांनी कसरकीची जीर्ण जाल्या विशेष चांगोर का हात घाला देवान परमात्मान व्यासरूप दर्शमान तशी लक्ष्मीपती वेंकटेशान शीघ्रादी तुम्ही हात घाललो इत्या भांगा 18 गरसच्या पुरो जेला आमगेल समाज होड आमगेल समाजा गुण होड इथे हे ते गावात नाही आमगेले समाजात जवळ 8 गरसच्या पुरो जलरी आम्ही आमगेल समाजाक होड मदनस
इवेल समाज होड तशीच होड जाम सर्वांनी समाजाच्या मेळ सारखी एक देवाने वेंकटरमणाले एक सेवा करची तशी शीघ्रात जीर्ण जीर्णोद्धार देवान विशेष थंय बेसून अनुग्रह करची तशी सर्वांनी मेळून प्रीतीन श्रद्धेन मेळ करची तशी देवान अनुग्रह करका मात्र दै पेटे जलदी विशेष उद्धार करून नेमका व्यासपती दर्शिमाली तशी लक्ष्मीपती वेंकटेशाली पुनः प्रार्थना करबेत जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुलय चरण धरा चरण धरा संयमींद्र गुरुलय चरण धरा संयमींद्र गुरुलय चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुलय चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर